जय राम जी की। आज दिनांक 5 अगस्त स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है योग्य बनो। स्वामी लीलाशाह महाराज ने फरमाया है कि बालक जब पढ़कर उत्तीर्ण होता है तब उसे परीक्षा में उत्तीर्ण होने के प्रमाण पत्र दिए जाते हैं। उसे योग्यता के आधार पर ही नौकरी मिलती है। तुम भी सबसे पहले स्वयं को योग्य बनाओ, तत्पश्चात ही अधिकारों की मांग करो। अभिमान रखो तो शुद्ध अभिमान, देह धन विद्या आदि का अभिमान न करो। देह तो मल मूत्र का थैला है, उसका कैसा अभिमान करते हो? वह अनित्य, असत और दुख की खान है। उसका गर्व, धन का गर्व, परिवार का अभिमान, जिसका तुम गर्व करते हो, वे तुम्हें तुम्हारे होते हुए छोड़ जाएंगे। जय राम जी की। स्वयं को पहचानना और उस पर चलना भी सदाचार है। अच्छे विचार धारण करके उन पर आचरण करना भी सदाचार है। जय राम जी की। हर दिल ते राज आ तो कंहिंखे न उदास आ ओ बाबो पूरी कंदो आशा कंदो कंहिंखे न निरास आ ओ इहो गोविंद गोपाल आ ओ रखंदो सभ जी संभाल आ। स्वामी लीला शाह चओ, स्वामी लीला शाह ओ प्रेमी प्यारा प्रेम सां चओ, स्वामी लीला शाह। इहो सिंधियुनि जो सरताज आ जंहिंखे नियाणियुनि लाइ सनमान आ ओ इहो गायन गोपाल आ ओ इहो नंगी नंग बाल आ ओ जंहिंजी सुहिणी दरबार आ ओ ॾींदो सुमत जो दान आ। स्वामी लीला शाह चओ, स्वामी लीला शाह ओ प्रेमी प्यारा प्रेम सां चओ, स्वामी लीला शाह। इहो नूरानी नूर आ ॾींदो भॻतीअ जो ज्ञान आ ओ इहो गुणी गुणवान आ ओ मुंहिंजो बाबो महान आ ओ ॾींदो सभ खे सम्मान आ जंहिंखे मञींदो जहान आ। स्वामी लीला शाह चओ, स्वामी लीला शाह ओ प्रेमी प्यारा प्रेम सां चओ, स्वामी लीला शाह। जंहिंजी खुलियल दरबार आ जंहिंजो सीधो साधो वेस आ ॾींदो नाम जी बख़्शिश आ हिते ईंदो भाॻनि वारो आ इहो सुहिणी सूरत वारो आ ओ इहो मस्तनि जो मस्त आ। स्वामी लीला शाह चओ, स्वामी लीला शाह ओ प्रेमी प्यारा प्रेम सां चओ, स्वामी लीला शाह। मुंहिंजो बाबो ज़बरदस्त आ ओ जंहिंजी अमर कहाणी आ इहो आदिपुर जो लाल आ।